बन्नो, सुण लिया कर किसे की। के बात होगी माँ? ले, या बात होगी। तेरे तै न्यू कही थी ना, घेर में आ जाइए। अर मैं इतने गोबर घालूं, उठा के गेर दिए। गोबर गेर आई, पाथ आई, भैंसां नै बाहर बांध आई, जित के आड़ै बड़ रही है, बणा दी रोटी। बस माँ, आटा लगाया है। हाँ, उस आटे नै खा ल्यूं, जणा कटै रांद की रांद। माँ। न्यू कोनी कटै मेरी। माँ। इबे तो जीऊंगी मैं तेरी छाती के ऊपर। माँ, किसी बात करो आप, मैं बनाण तो लाग रही हूँ। की बात है? घणी बोलण लागी के मैं? माँ, माँ। बोलिए। माँ, छोड़ माँ। घणी बोलो। माँ, माँ। के बात है? आज तै काल होगी। तेरी आरती तारण खातर कोनी ल्याई, इस घर में काम करण खातर आ रही है। अर ये सारी हाण रोण वाला थोबड़ा मेरे स्यामी ना ल्याया कर। म्हारे घर में बरकत कोनी होंदी। करण तो लाग रही माँ सारे काम। तेरा बाप के हाथ करा है के? अक तेरी माँ रांड के? मेरे माँ बाप नै बीच में क्यां तै ल्याओ माँ? तो उननै के तो सही ए संस्कार दिए होड़े, जै इसी होंदी तो वो ना हो जांदी। तन्नै लखण आ जांदा, कोनी आवै तन्नै लखण। मेरा तो न्यू टेटुआ पाट गया तेरे गेल झक झक के नै। कद सुधरेगी तू, मनहूस है। माँ, मैं अपना आप कर लूंगी सारा काम। आप आराम तै बैठ जाओ माँ, मैं एक बना दूंगी। हाथ मत लगावै, अपणी गंदी जबान तै मन्नै माँ मत बोलै, बता दी तन्नै। सिर्फ माँ हूँ ना तो चंपा की, तेरी नहीं, अर मेरे छोरे की। अपणी गंदी जबान तै मन्नै माँ मत कह दिए। माँ। फेर वाए बात माँ। एक बात बता, मैं थारी किम्मे कोनी लागती? किम्मे कोनी लागती? सिर्फ इस घर की बहू है ना, तो बहू ए बण के रहो। माँ, बहू समझो कित हो तम मन्नै, तुम तो बस एक नौकरानी समझो। इस तै बढ़ती कदे कुछ समझी है? काम कर दे तो नौकरानी हो जाए है। वाह जी वाह, हम तो कदे नौकरानी हुई ना। माँ। इस घर में बहू बण के आए थे अर बहू ए सां। माँ, मैं काम करण की कोई दिक्कत कोनी मन्नै, पर कम से कम 2 मिनट प्यार तै तो बोल लिया करो। लो प्यार, लो प्यार। मेरा पट्टा प्यार का, और दूं प्यार, और चाहिए प्यार, लो। चाहिए प्यार, और कमी है प्यार की? माँ, के गलती सै मेरी? मेरी गलती तो बता दो मन्नै। तेरी सारी ए गलती है। जिस दिन से इस घर में आई हूँ ना, कदे मैंने बहू ओड़ का हाथ कोनी मिलाया माँ। के गलती कर राखी मैंने इसी? मिला भी कोनी, भूल जाइए जो तन्नै मिल जा। सुण गी? अर मन्नै सारी सुणै है, चुप हो जाओ अर भीतर बड़ जाओ, दिखा ना मन्नै। माँ, माँ के हाथ जोड़ूं माँ, ले न्यू ना कर मेरी गैल, कम से कम चैन तै रह लेण दे इस घर में। मैं, अर वो भी चैन तै। काम करते हाणी जोर आवै, काम न्यूए ना बणै। आगे आगे करी जाओ, नौकरानी तो मैं कह रही हूँ। सारा काम तो अपना आप कर लूंगी माँ, किम्मे करण की जरूरत कोनी तमने, बस बैठ। घणी बोलण लागी, घणी बोलण लागी के? फेर बोलेगी के इतनी? मैं इनको ना बोला मेरे स्यामी, हाथ तोड़ के गेर दूंगी मैं। चर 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 चर, डट दिए कोनी। तन्नै किस घड़ी की आगे बढ़ी थी इसमें? भीतर हो जा, हो जा भीतर। आ टूक छेद दे, 5 मिनट में टूक छेद के और रो रंग दिए। बता दे ले बात, ना जब ब्लड प्रेशर खड़ा हो गया ना, तो घेटी में गूठा दे दूंगी और मरी लिकड़ेगी उरे तै। उफ। नमस्ते भाई। नमस्ते बेबे, ठीक सै चंपा? हाँ, ठीक हूँ। तू ठीक है? हाँ। न्यू भाजो भाज किस तरियां हो रहे है? कुछ ना, वो पाणी का वार था, उसका तेरे मजदूरी करके आऊँ था। फिर न्यू तू एकली बटेऊ ना आया थी? न्यू बता, बटेऊ नै काम कोनी के? तमने न्यू बेरा है, प्राइवेट काम करे वो, रोज की रोज छुट्टी ना मिले। फिर क्या होया, तो ससुराल में आण खातर भी उसका टाइम नहीं है, फिर उसका जीना भी कैसा है? तो लेण आ जाएगा, क्यों मन ओछा करे तू? ना ना, मन ओछा क्यों करता? न्यू था, उसके लिए मन मिल जा है, और आए बस न्यू है, तो समझ उरे बसा लियो, उरे बसा लियो उसने। थारा भी काम चाल जाएगा, बोलण बतलाण का। हम तो कहो हाँ, बटेऊ आड़े रहा कर तू, आड़े चल जाया कर ड्यूटी जाणा हो। फिर न्यू बता, तेरे जीजा ने क्यों नहीं रखता तू? तेरी बेबे भी ब्याह रखी होगी। वो तो ऐसा है, वो तो विदेश में रहने लग गया, क्या करां उसका? एक बात बताऊं के? हाँ। आप आले तो सारे बुरे लाग्या करे, जो काका ताऊ आंगे होया नी बटेऊ, वे अच्छे लाग्या करे। देख बेबे, म्हारला बटेऊ मन्ने बुरा ना लगता है, न्यू तो विदेश में रह तो क्यूकर होगा वो? कोई ना, और बता, सारे ठीक है काकी और? हाँ, बढ़िया है। और पूजा भी उसके लिए विदेश में गई तो, वो तो विदेश में घूमण लग गई। और भाभी ठीक सै के? भाभी ठीक सै, तन्ने बेरा है वा, मेरे गेल तो सींग फंसाई रखे है। हाँ, थारे गेल तो थोड़ी घणी न्यू बोल जे नी, तो तमने बड़ी माड़ी लगण लाग जे। के बात? तन्ने तो न्यू देखना चाहिए। हाँ। बहुत मुश्किल से तेरा गंडा पाट्या था, और इब तेरा बात आवे। ला भाई, म्हारा तो ब्याह दुनिया में मुकदमा लाग्या करता, और मेरे ख्याल तो आज भी न्यू लगा है, तो एक मुकदमा था तो सुलझ गया। हैं? सही बात है, तो गलत भी के है मन्ने? रहण दे ने, बेबे भी रिश्ता ले आ जा है कदी पर तो। ओके। देखी तेरी शकल है। हाँ, शकल देखी जिबे तो आ जा है, नहीं तो कौन आओ था? ये तो भाभी बेरा नी किस तरियां आगी, दाणा पाणी लिख राख्या था उरे। ये तो न्यू ए हांडै दाणा पाणी कोनी, यो छैल गाबरू छोरा उसकी किस्मत में था। बस रहण दे, कम झूठ बोल्या कर थोड़ी घणी। ठीक सै, अच्छा न्यू बता, डटेगी के तड़के परसों चल जाओगी? इब्बे चल जियो। ना, ना, इब तो नहीं, न्यू था, मेरी माँ ने कह दूंगा, आज एक में 10-5 रुपये दे जाओगी तेरे ताईं। इब 10-5 आली ना रे री मैं, बड्डी होगी। ओहो। 500 बोल, 1000, 1000, 500 बोल। ठीक सै बेबे, म्हारा थारे के लिए है ना, हो रहा है रोला। ओ, रुपया देण का मारया रोला हो गया, नी थारी घी खिचड़ी थी। कोई बात ना, ठीक सै। 500 रुपया मरा दो। मैं कद कहूँ, मैं तो न्यू कहूँ, एक दो सूट और ले जाइए। हाँ, या है ना बात। हाँ। ले जू तो की, आई हूँ तो। बेरा है, लोभण सै तू। फेर कौन लोभ कोनी करदी, न्यू बता नी। अच्छा, न्यू बता, मौसी ठीक सै? सारे ठीक सै, कदी ये मौज है। तू आड़ै आगी, फिर घर का काम कौन करेगा? तेरी मौसी री, वा के घणी बुड्ढी हो रही है। तो गोड्डे गोड्डे में दर्द बता करदी तू। हो गया ठीक, के सारी उम्र रहेगा? अच्छा। मैं तो कई दिन रुक के जाऊंगी। कित की दवाई लागी भाई, न्यू बता, अपणे गांव में भी घणे से बुड्ढी हैं जिनके गोड्डे में दर्द रह जावै है। जींद की, जींद की। जींद तै? हाँ। चलो ठीक सै, मैं तेरे तै फोन करके है ना उसका पूरा एड्रेस पूछूंगा, डॉक्टर का नाम के है, मोबाइल नंबर के है, तो बता दिए मेरे तै। पूछणा के है, मैं जाऊं जो मेरे गेल चालियो, जिस जिसके गोड्डा में दर्द हो, सारां नै ओड़ै ले जूंगी। को राखेगी तू, तन्नै दो रोटी भारी हो जाएंगी म्हारी फिर। राखूं क्यां तै गी मैं, दवाई देके उल्टी भेज दूंगी। हाँ, यह बात कुहाणी थी मन्नै तेरे मुंह पर। तो सही कहूँ तो। सही कहा भाई, चलो बढ़िया है। बाड़ तो थारी हूँ, तमने बेरा जिसी हूँ। वो तो बेरा है सै। हाँ। गांव की राड़ बताए दे रहे बटोड़े, उस गांव के इसा ए सै माहौल भी। बस फिर, कहण की जरूरत ना है। कित जाओ था, खेत में के? हाँ, बताऊं तो था, पाणी के बारे में मजदूरी करके ले जाऊं। ठीक है। अरे आ, इब क्यों इतनी ठेकन खेती लिया करो? इब तो कम कर दे, सारी हाण कायल होया रहवै। रहण दे, सारा देश भूखा मर जाएगा, हमने खेती करनी छोड़ दी तो। ठीक सै ना? ओ, थारे भरोसे किसान के बिना देश का काम ना चले। ठीक है रे भाई, घणी देर होगी। हाँ। बोझ मन ला रही हूँ, इब तेरे ला बटे तो भाई प्राइवेट नौकरी लाग रहा था, मैं तो खेत का मुंह भी जाई कोनी, देखदे होगे। ना, ना, मन्नै तो बेरा ही कोनी काहे किल्ले है। अर मालिक की दया तै कदे खेत में गई ए भी कोनी। ना तो उरे सूत बैठ्या, हाँ, ना उड़ै बैठ्या। ले आड़ै सूत तो बैठ्या करदा, फिर तू न्यू कहा करती, मैं तो पड़ूं हूँ, खेत के काम ना होणा मेरे पा। किस तरह ही ला ले, इब जाऊं, ओ व्यवहार। चलो। आ जाइए। हाँ, हाँ। अर 500 रुपये घाल के ले आइए। सै कोनी 2 रुपया की, मांगे 500 रुपये। मैं तो न्यू सोचूं हूँ, इसी तो ताई है अर इसी या, दोनों माँ बेटी एक सी होगी, उस बहू की पार पड़न दे कि कोनी पड़न दे, देखी जाएगी। मेरी माँ तो न्यू कह दूंगा, उन कानी जाइए ना, मेरी माँ ने भगा जाएगी या, म्हारा और जूत बजवा जाएगी बिना काम। समीर। हाँ बाबू। के करे? किधर ले जाए? कुछ नहीं बाबू, यो उसमें ओड़ै खेत में गेर दूंगा, ओड़ै काम आओगा यो, उरे तो वह जरा है। ठीक सै, खेत में ले जाए ना। और ऊं तो के काम सै बेटा, यो इतना बाहर है, काम पड़ा रहने दे। बाहर किमे कोनी बाबू, यो ओड़ै छात पर टांग दूंगा, और उसका टांग दूंगा एक पीपा। रात नै ना जिस तरह भीतर ओड़ै सोऊं ना, तो टाली ही बाज जाएगी इसकी। अच्छा, और अच्छा। रोज कोनी आऊंगी। ठीक सै बेटा, बढ़िया है। ये तूड़ी भी सारी बाहर करवा दी, थोड़ी भीतर नै करवा दे, उसमें करवा दे। के करां बाबू, एक दम आए यार, बोला जल्दी है, जल्दी है, ये है, वो है, ये गेर के चले। कोई ना बाबू, ये 2-4 दिन में बस या तूड़ी आ जाएगी, हाँ, फिर भीतर ले रहोगे। चलो ठीक सै। तेरी माँ कित जा रही है? के बताऊं बाबू, बेरा कोनी कित जा रही है, मन्नै तो देख। मन्नै के घर में बेरा कोनी थी? ना, घर में तो कोनी। ये लुगाई का भी बेरा ही कोनी कित हांडी जा, भगवान जाणे। ना न्यू कही जा, मैं उड़ै जा सूं, आऊं सूं, ना कोई बात, ना कोई हिसाब, के करां बता। सुन गया? बाबू, मैं तो के बता सकूं। और रही बात मेरी माँ की, तो बाबू मेरी माँ नै समझा कोनी सको बता। सारी उम्र लिकड़ गई मेरी तो समझांदी समझांदी भाई। बता, 40 साल तो होगे, और इससे फालतू के समझाया जाएगा? थोड़े होंगे 40 साल। तो हमने ही समझानी पड़ेगी। जब मैं समझा ना पाया ना, तो लोग न्यू कहेंगे बेटा था और बेटा नै माँ तै इसी इसी बात बोल दी। मैं बोलण जोगा कोनी बाबू। और नी ना तै वा तेरी बोड़िया साबत दिन रोई जा है। उसने इतना भी ना सता बाबू, वा किमे गलत फैसला ठा ले। भाई, ये तो तेरी माँ नै सोचना चाहिए ना। अरे न्यू बता, इतने सूधे बालक आ रहे हैं भगवान की दया ते, आगे आगे काम करी जा है, लेकिन इस लुगाई का बीपी कम कोनी होंदा। और मैं किमे कहूँ तो मन्नै खाण ना आवै सै, मतलब मर जाएंगी, फलाण है, धकड़ सै। बाबू, हैं? एक बात बताऊं, भगवान नै मुंह दे राख्या झूठ बोलण खातर, लेकिन आँख सच बोल्या करै है, और उसके आंसू झूठे कोनी बाबू। जब मैं मेरी माँ पर विश्वास भी कर ल्यूं ना, तो वा जो रोवै है ना, उसके आंसू आवै है। मैं मर्द हो के बाबू, मन्ने भी रोणा आ जा कई बार। तो भाई, एक बात बता, तेरी दादी नै ढाल राखी थी बेटी बना के, भाई तू बेटी तै बढ़ गी सै, तो इसका दिमाग कित चला गया? एड़ियां में आ गया के? इन्नै नू सोचनी चाहिए, इन्नै बेटी बनाई रखूं, छोरी तो अपने बिराणे घर की होगी। अरे इब तो या सै, और आगे पीछे कौन सै? बेरा है बाबू, लोग कहंदे आए हैं, बोल्या हर माणस नै शादी होया पाछै माँ बाप तै अलग होणा पड़ै है। अर मैं नू कहूँ हूँ, जद लग मेरी चालै है ना बाबू, मेरा जोर बसावै है, मैं थामनै कट्ठे राखूं, थारै गेल मिलके चालूं, मेरे सिर पर थारा हाथ रहवै। लेकिन जो काम मेरी माँ कर रही है ना बाबू, एक दिन मन्नै भी ना कुछ ना कुछ करणा पड़ेगा। बेटा। अर जिस दिन मन्नै यो काम कर दिया ना बाबू, यो गाम समाज अर ताम भी या बात कह दोगे, बेटा तन्नै यो के कर दिया? मैं उसके आंसू देखूं ना बाबू, तो मैं खुद नै कोसूं हूँ। अरे मैं किसा बेटा हूँ, किसा पति हूँ, मैं कुछ कर नहीं सकता, माँ के सामने बोल नहीं सकता बाबू। मैं तेरे तै बात बता दी तो बोले 40 साल तै समझांदा आया हूँ, या समझ कोनी पांदी। तो मैं जाऊं तो जाऊं कित बाबू, मेरे ऊपर तो वो भार पड़ गया जो ना तो ठाया जा अर ना मैं दबण आला हूँ बस अली। कोई बात नहीं, एक बार फिर समझाऊंगा, धमकाऊंगा। बहू बेटा नै ढंग तै राख ले, ना आड़ै टुकड़्यां नै मोहताज हो जाएगी। बुढ़ापा आगे, जवानी कोनी आवै, आगे ये गोडे काम जवाब दे देंगे। जवाब दे देंगे बाबू। या बात मैं मेरी माँ नै काल समझाऊं था। मेरी माँ बेरा के बोली, बेटा ब्याह करके रांड का गुलाम हो गया। बता, इसनै अगर गुलामी कहे ना बाबू, तो मैं हूँ गुलाम। अगर या बात मेरी माँ कहे है कि या बहू काम कोनी करती, तो पूरा दिन का काम मैं करूंगा बाबू, फेर कह के दिखाइयो। और जिस दिन मैं घरां रहूं ना बाबू, पूरा दिन वा बैठदी कोनी। भाई, मन्नै के बेरा कोनी, मैं देखदा कोनी, मैं घर में रहूं हूँ, किते बाहर जा सूं, के हो गया, खेत ताईं चला गया दो घड़ी। लेकिन भाई, तेरी मम्मी के तो पत्रकार कोनी आंदी, दिमाग में बेरा ना के भूत बड़ रहे हैं उसके तो। मेरी माँ या मुर्ता दो रजा है, हैं? वा छह उनकी रांडां की रांड सै वा। फेर नू कहे बाबू तू उल्टा बोल रहा है। हैं? 70 सारे गाम की बात काढ के वा एक मेरी माँ कै आगै लगावै है, अर मेरी माँ की है उस गेल्यां नूंह। हाँ तो मेरी माँ का घर पड़वावैगी वा। हाँ, जिसी हम बैठेंगे ना, उसे भाई रंगत होगी, नू कहा संगत गैल रंगत। इसी लुगाई हम बैठेगी तो ये बात करेगी घर नै। सुन गया मेरी बात? तेरै सुहाण कोनी के मेरै आएगी? मैं तन्नै काल की देखण लाग रही हूँ। के बात होगी? ना तन्नै न्यू कोनी बेरा, न्यू कोनी पूछे के खाओगी ननद, के बनाऊं तेरे खातर। माँ तन्नै ठीक कहवै, इसे जोगी है तू। बेबे, तू भी इस घर की होगी, तन्नै भी बेरा है सारा। कुछ खाणा पीणा है तो के तो बता दिया कर, के फिर रसोई रही सामने, जाके ले आया कर। अच्छा, मैं बनाऊंगी, रसोई का बेरा है मन्नै, तेरा के अचार घालांगा? बेबे, क्यों गुस्सा में आ री है, नू बता मन्नै। ठीक आ रही हूँ, मैं तो काल की आ रही हूँ मैं। तन्नै पूछ्या एक बार भी, तेरी सासू ठीक है के, सुसरा ठीक है के, राजी खुशी है के ओड़ै? मुंह तै कोनी बोली तू। मेरी गलती होगी, बता दे, सब ठीक सै? ये बताऊंगी तन्नै। कोई बात ना, कुछ खाण का बनाणा सै? ना, भूखी राखी है मन्नै, बनावै क्यों? ये संस्कार दिए थे के तेरे माँ बाप नै? जीजी, रोटी बना के धर राखी सै, रोटी खा ले। और धर तो बेरा नी के के राख्या घर में, फिर मैं के ठा के ले आऊंगी? घाल के देगी जद खांदी होगी, और रोटी क्यों खाऊं मैं? हलवा, खीर, पनीर की सब्जी, ये बना। न्यू कोनी, वे टिक्कड़ लिए, ठा के खा लिए। ठीक सै, मैं ही बना दूंगी मंगा के। क्यों, इब लग आंख मिच री थी? जीजी, मन्नै के बेरा थम के खाओगी, के ना खाओ, सारा घर कां नै रोटी खा ली, आलू की सब्जी बना राखी थी मन्नै। हाँ, तन्नै के बेरा है, पहली बार आई हूँ मैं तो, जाणदी ए कोनी तू तो मन्नै। के बात, तू कदे आलू की सब्जी ना खाया करे थी? क्यों, जरूरी है ये आलू की सब्जी खाऊं मैं? कुछ अलग कोनी बना सके? तो अलग शाम नै भिंडी की बनाई थी, इब सवेरे आलू की बना दी, अब के बनाऊं? रोजीना के रोजीना, नू बता, घर में जो होगा वो ही तो बनाऊंगी। घणी कामचोर ना बणे, जाणू तेरी रगां नै मैं। एक बात बता, मेरे तो इतना ही टाइम लागणा, चाहे किसी चीज की सब्जी बनाओ, कुछ भी बनवा लो मेरे कन तो। तो बनाया कर नी बढ़िया बढ़िया, तन्नै बेरा होणा चाहिए मन्नै के चीज पसंद है। तो तन्नै नू भी बेरा होणा चाहिए, जे मन्नै घी के मांय हाथ दे दिया ना, फिर माँ मेरे तै सौ सुणावेगी, सारा घी खत्म कर दिया। तू छोड़े भी है, पीछे तै चूरमा चुर चुर के खावै, बेरा कोनी हमनै। आई थी जनी लिकड़ा बरगी थी, अरे अब देख किस तरह झोटा सी फूलदी आवै। सही बात है बेबे, तेरी गलती कोनी। के गलती कोनी? के कहणा चाहवै तू? माँ नै भरया होगा किमे। माँ नै भरया होगा किमे? के बात? माँ आंधी हो जो दिखै कोनी मन्नै? एक एक लक्षण देखण लाग रही हूँ तेरी मैं। जे इसी सही होंदी नी, आंदे न्यू पूछे, हाँ ननद, राजी खुशी, न्यू बता, ठीक सै के ओड़ै? तू भी एक औरत सै, अर मेरा दर्द तू ना समझेगी तो और कौन समझेगा? तन्नै भी बेरा माँ मेरे साथ किसे व्यवहार करे है। सही करे तेरे गेल, इसा ही होना चाहिए। सही करे है। हाँ। अर सेम इसा ही व्यवहार जे तेरी सासू तेरी गेल करे तो? मेरे गेल क्यों करेगी? मन्नै के खोट करया है? तो मन्नै के खोट कर दिया? तेरा तो सारा ही खोट है, तन्नै आवे के है? सारा काम बता बता के करवावै माँ। अरे माँ की तो या कमी है, बांगड़ ले ले एक, तेरा उठदी कै दो मारे, तेरा बैठदी कै दो मारे। कसर छोड़े है माँ। कसर छोड़ राखी है, जदे तो चप्पड़ चप्पड़ जबान चाले तेरी। बेबे, के चाहो तो मेरे तै नू बता दो, मैं सारा काम करण लाग रही आराम तै, मैं किसे नै कुछ कहती ना, सुत्या नै ठाती ना, फिर क्यों मन्नै सेध्या करो थम? अच्छा, सुत्या नै ठा दिया करे, काम करना छोड़ दे, तेरी अचार घाल ल्यांगा, मूर्ति बना के धोक ल्यांगा तन्नै, और इसतै बद्दी के कराओगी? जीजी, छोड़ इन बातां नै, नू बता, बालक ठीक सै? बहुत दिन में याद आई, हैं? तन्नै काल कोनी पूछी या बात? काल भी कही थी मैं तो। तन्नै न्यू कोनी कह्या, बालकां नै गेल ले आंदी, स्कूल की छुट्टी हो रही है, एक दो दिन वे भी हांड जे रे। काल आते ही मैंने यही बात कही थी, बालकां नै क्यों ना लेके आई, पर मेरी बात सुना है आपने? बस इतना टाइम कोनी तेरी बात सुणूं, और फटाफट आ जा बाहर, वो जूस बना मेरे खातर। हाँ, मैं बनाऊं सूं, तू आराम कर ले थोड़ी देर। कर ले आराम। बेरा नी कड़ै करमां में लिखी थी, मेरे भाई के तो भाग ए फूट गए। इसी इसी बन्नो आई है घर में, जिसनै न्यू ए सोधी कोनी भी घर में नणंद आ रही है। पूरी गिरी ईंट तो मेरे ख्याल में। सारा टोया ही आड़ै लाग रह्या सै, के करै आड़ै? के दिखदा कोनी, आंधी हो रही के? ईंट कोनी गिर गई क्या? गिनती करण लाग रहा हूँ। हाँ, फिर आड़ै गिरवाई सै, ढंग के उसमें कोनी धरवा ले रे। अरे देखिए। हर्रो कोनी खड़ी के, ढंग के करवा ले। तो हर्रो कह के तेरे भाई नै डिगवा ले रे एक पासै, और खाना में ईंट लगा दी, बता। वाह, वाह, ट्रैक्टर लेगी शाम नै, इतना हंगा कि इसनै कोई कर देगा परे नै। अभी बात करना रही, जगह या ठीक सै, के बात होगी, मजदूर ले जाएंगे, 2 मिनट फालतू लाई जाएंगे। फिर हाँ। वो चाय घूंट ल्याई थी बना के, मैं लागी नोरो में देखण नै, मैं नोरो में तो कोनी दिख्या, फिर आड़ै खड़्या जी दाना पड़्या आड़ै। ठीक सै, बाबू था मैं कितना। अरे एक बताओ नै, ये तीसरे दिन टिंगरी आ जा झोला ठा के, अच्छी लागे है के? क्यों लाड लड़ा रखे तन्नै इतने? किसी बात करण लाग रहे हो, थम बाप सो, और बाप अपनी औलाद के बारे में न्यू बोल्या करे के? तो इसके घर में काम कोनी के उड़ै, इसके सास ससुरे भी होंगे, घर परिवार भी सै। अरे तो जन्म लिया था और जोड़ उरे तो होके गई थी, और जिद बाप या बात कहने लग गया, भाई भाभी तो कम हैंगे ना। तू उठा के झोला आ जा सै। एक बात बताओ ना, बहू नै कितने दिन भेजे तू? की बात? बेचारी। मन्नै के रोक राखी है? बहू का जाण नै जी कोनी करता, बेरा छोड़ खाण ना तो किमे सै कोनी, आड़ै कर कर खाण नै मिले सै। वो तो नंगड़ सै। सै नंगड़ फिर। जदे छोरी भाज आवे, खाण ना बढ़िया सै। सही। अरे, इतनी लाड लड़ाया करते, सब छुट्टी पड़ रही है बालकां की। उस में होके बात करया करो, नू अब क्या करो बे, तो बालकां की छुट्टी पड़ रही सै, मैं मना नहीं करता, लेकिन नू तीसरे दिन अच्छा ना लग्या रह। फिर इसका याणा स्याणा कोनी, जद तड़के इसके बालकां की छुट्टी होंदी, तो या भी चल जांदी। इसका होगा, जिद इसनै भेज दूंगी। भागवान तन्नै मेरी बात ऊपर आण दी कदे, जो आज आण दी। फिर तन्नै बेरा नहीं इस बात का, तो फिर क्यों बोलण लाग रहे इतना? गली का में खड़े होके ना। अरे थोड़ा अच्छा ना लगे, लोग नू कहेंगे, बोले, छोरी के सै किमे आगे पीछे। लोगां तै मन्नै डर को लागे, ना लोगां नै पूछ के जामी, मेरे दमा पे जाम राखी सै। आज तो कह दी है बात, अर आइंदा ना कह दिए। अच्छा, कहण जोगा भी कोनी है। तो फिर के मतलब है? लोग न्यू कहेंगे, लोग न्यू कहेंगे, क्यों? लोगां की कमाई खावे सै, अक वो म्हारा बोरी खोल के जा सै। और कल मैं बैठक में सुणू था, वो बहू नै के के कहण लाग रही थी। के कहण लाग रही? ठीक कहण लाग रही थी। थोड़ा तो जबान पर कंट्रोल कर लिया तू कर। काल और परसों की बात छोड़ दे, आज की बात देख ले, के सै अर के कोनी। काम की तो कही जाएगी, इसनै सिर पर धर के नाचूं के? काम थोड़ा बहुत तू कर लिया कर। सारा ही करूं मैं, थोड़ा बहुत का के मतलब होया? वाह लागी रे सारी बार। रहण दे, इतनी हेमरा ना लिया कर, बेरा पड़ जाए बुढ़ापा में, टूटेंगे जिब। बुढ़ापा तो आए रे, और के कसर है? हाँ, रहण दे, इबे बुढ़ापा कोनी आया सै, हट्टा कट्टा सै। बुढ़ापा ही तेरे में आ गया तो फिर तो कसर ए कोनी, के सै? तू चाल घर नै। क्यों चालूं घर नै, के बात है? मैं आऊँ एक बार ईंट गिण आऊँ एक बार। तू रहण दे, गिण राखी, हाँ, जाएगा चक्कर ठा के ले जाणा औखा हो जाएगा। पूरी माइंद की माइंद। बोले, और बच्चा तो रखे नोरे में, चा पी ले जाके नै। प्या दी तन्नै कॉफी, ठीक सै नै? गिण के ले आया ना, अगला गिण के ले आया सै नै, बिना गिणी तो घाल के ले आया कोनी। तन्नै बहाना चाहिए आड़ै बतलाण का। 200 कम पागी तो फिर? नू किस तरह पा जाएंगे 200 कम? 10 रुपया ईंट सै एक, तो कोन्या पावे, ठीक सै। 20 बार कह रखी है ना, बिटोड़िया में खड़्या होया कर अड़ा के ना। तो बिटोड़ा में के बात होगी? हाँ, बिटोड़ा में के बात होगी? सारी उम्र बिटोड़ा में मन्नै करे। आज इन ईंटां नै गिणै है, तड़कै के ना सीमेंट के कट्टे रुन के आवेंगे, वो गिणन लाग जिए। तन्नै तो सही है बहाना, काम सै वो तो तेरे पे बणै कोनी। आज फिर कुछ कह दी के माँ ने? आज कुण सा ऐसा दिन जावे सै जिस दिन माँ मेरे पै हाथ ना ठावे। कहना तो बहुत दूर की बात सै। पर स्याणा, बहुत हो लिया, बर्दाश्त करण की हद होया करे। अर मैंने कितना बर्दाश्त करया है, आपने बेरा है, पर माँ ने सारी हद पार कर दी। ये मेरा तो बर्दाश्त कोनी होवे। मैं समझ सकूं तेरा दर्द। मेरी किस्मत इसी है, मन्ने कदे माँ का प्यार मिल्या ना, अर ब्याह होया पाछे फिर तन्ने कोई दुख झेलना पड़ रहा है। सारी मेरी किस्मत का दोष है। आपकी क्या गलती है इसमें? किस्मत तो मेरी खराब है। बेरा ना, मैं चाहे कुछ भी कर लूं, माँ कदे मेरे तै प्यार कोनी कर सके। माँ ने मैं पसंद ही कोन्या। माँ इतनी नफरत करे है मेरे तै, मन्ने देखणा भी कोनी चाहवे। अर मैंने सोच लिया, मैं ये घर छोड़ के चली जाऊंगी। मेरा बाबू आण वाला है, मैंने फोन कर रखा है, मैंने रहना ही कोनी। एक बात बता, तू इस घर तै चली जाओगी, मन्ने कल्ला न छोड़ जाएगी, अर तेरे जाए पाछे मैं जी लूंगा के? अरे इब भी तो मैं तिल तिल मरण लाग रहा हूँ। जब तेरी आँखां में आंसू देखूं ना, मैं भी भीतर तै रोण लाग जूं यार। बस बात इतनी है, तू तो अपने आंसू रो के दिखा दे, मेरे पै रोया कोनी जांदा। मेरा इसा जी करे है यार, मैं कल्ला आऊं अर चीख चीख के रोऊं, लेकिन के कर सकूं हूँ? मेरा बाबू भी इस घर में है, वा भाण भी सै, तू भी है। अगर जब मैं टूट गया ना, तो मैं तमने कुकर संभालूंगा? एक बात बताओ, आप खातर मैं इतना दिन बिना कुछ कहे चुपचाप सब कुछ, सारा अत्याचार सहन करती गई। पर इब के करूं मैं, कितना और? न्यू कर करके एक दिन माँ मन्ने जान तै मार देगी। और ऊपर तै तेरी बेबे, वो किम्मे कसर कोनी छोड़ती। उसने माँ ने समझाना चाहिए, पर वो उल्टा मेरे पै हाथ ठावे, मेरे तै सुणावे, अक सारी गलती तेरी है। मैं के करूं स्याणा? मैं बेरा अपने आप ने कुकर रोक ल्यूं। मैं बस या बात सोच के रोक ल्यूं कि मेरे पाछे मेरा पूरा परिवार है। जी माँ मेरे खातर ना सोचती हो, तेरी खातर भी ना सोचती हो, लेकिन मेरा अगर कुछ भी हो गया ना, तो मेरे पाछे मेरा बाबू है, उसने गाम में चालना है। वो लोगां तै के मुंह दिखावैगा अगर मेरे या तेरे कुछ हो गया तो? एक बार सोच के देख ले। अर हाथ जोड़ूं हूँ भागवान तेरे आगे, देख, यो कदम ना ठावे। अगर तू चली गई ना, तो मैं कड़े मुंह दिखाने का लायक कोनी रहूंगा, क्योंकि लोगां के मुंह लाग रहे हैं अर उनके आगे मैदान खाली पड़्या है। वे बेरा कोनी के के कहवैंगे यार। स्याणा, बस इसी शर्म की मारी मैं इतना दिन तक चुपचाप डट रही थी, पर इब ना, आपने मेरी कसम है, इस बार ना रोकियो मन्ने, मन्ने चली जाण दो अपने घर। सही है, मैं तन्ने कोनी रोकूं, लेकिन तेरे ते एक बात बोल दूं, अगर तेरा एक भी कदम इस घर तै बाहर होया ना, उसे टाइम मन्ने भगवान मौत दे दे। पागल हो रहे हो के? के बोलण लाग रहे हो आप? मैं सही बोलण लाग रहा हूँ यार। आपने जीना है माँ खातर, बाबू खातर। एक बात बताओ, उनका आपके अलावा सै कौन है? स्याणा, मेरी बात तो सुनो। हे राम, देख, सारी बजरी खराब होगी। राम राम चौधरी। हो री सै तेरी राम रमी, किसने बुलाया था आड़े? बुलाया तो मैं छोरी ने हूँ, बाकी जिस ढाल तू मेरे आगे बोलण लाग रही ना, तो छोरी के तो पंजे कड़े लागण दे थी। तेरा रंग ढंग ए बताण लाग रहा है। रंग ढंग में के कमी सै? अच्छा, और के कमी आ रहा है? आया आदमी न्यू बोल्या करे। ओहो, उसने काम धाम तो सिखा दे रे, क्यां ने सुणनी पड़े है रे। अर आज तन्ने ना आणा पड़ता, जो उसने लखण दे दे रे तो। अच्छा। हाँ। ना, हमने के लखण दे रखे हैं? तो कोनी दे रखे, बस एक रोणा धोणा सिखा रखा है, उसमें तो कमी आण कोनी देवे। एक बात बताऊं? बापू। बस बेटी। ओहो हो। अरे जीवां सां इबे, मरे ना सां, ना दाग पा रहे यो। छोरी पिटण खातर कोनी भेज राखी उरे, मारण खातर, समझ गई? उरे घर बसाण खातर भेजी थी, और वो थमने बसाणा आंदा कोनी। अच्छा। हाँ। देखा। राम राम। इबे आए? हाँ, आया तो इबे हूँ। और तेरी चार बार राम राम। जिस ढाल या चौधरण बोलण लाग रही सै, न्यू बता, छोरी मन्ने ब्याही थी, अक उरे मरवाण खातर भेजी थी? हैं? एक तो सारा घर का काम कराए, अर ऊपर तै देख इसका के। पाणी सिर तै ऊपर कै जा लिया ना, जिब फोन करके बुलाया हूँ मैं इसने। हाय राम, मारण की, काम की कह दूं तो मारण की हो जा सै। अच्छा। माँ, अब तो शर्म कर ले कम से कम। अरे कोई इतना अत्याचार अपने डांगरां पे भी कोनी करे जितना तू मेरे पे करण लाग रही है। बस बेटी, कोई बात कोनी, इन्हें दिखा दूंगा अत्याचार के हो सै। बाबू। इब मैं बताऊंगा चौधरी। बाबू, मन्ने ले चल। हाँ, तन्ने लेके चलूंगा, लेणे आया सूं मैं। अर इनने भी न्यू दिखा दूंगा अक बहू के ऊपर कुकर अत्याचार करया करे। जै दिन में तारे नहीं दिखाए ना, तो मेरा नाम सिल्लू नहीं। सुन लियो जी तो। हाँ। कोए कसर रह रही बाकी? अरे क्यों नाश करण लाग रही? बस, बस, ढूंढ का। जा बेटी, बैग ठा ले तेरा। ढूंढ के ले तेरा। जा। किसी बात करण लाग रहे हो जी? अच्छा। वाह, बात सै। हैं। घर तै लक्ष्मी चली जागी तो न्यू थोड़ी होया करे। अच्छा, इतने घर की लक्ष्मी दिखण लगी है। हैं? रोज इसकी खराब माटी कर राखी, जिब घर की लक्ष्मी कोनी दिखती। ठीक सै। एक बात बताऊं मैं? बुरा ना मानियो। हाँ। इस लुगाई ने मेरी कदे मानी ही कोनी। आज मैंने बहुत समझाई सै। हाँ। छोरा भी कह गया था मन्ने, बोला, "बाबू, मेरी माँ ने समझा ले।" लेकिन क्या करूं, इस लुगाई ने मेरा जीना ना कोना, मैं न्यू कोन करया करूं। अच्छा, तो फिर मेरी छोरी खराब माटी करवा ली क्यों रे? मैं कोन छोड़ूं रे। आज धरती जेल नहीं दिखा दूं, तो मन्ने कह दी। चौधरी, किसी बात करो हो? अच्छा? मैं पायां में पड़ जाऊं। पायां मेरे क्यों पड़े? पायां तो तेरे आदमी के पड़े। ना, ना, किसी बात करण लाग रहे हो। आदमी का के मन्ने कसूर कर रखा है? देख बेटी, मन्ने जो ना, कसूर तन्ने कोनी कर रखा, कसूर हमने कर रखा है। सजा मन्ने जो मन्ने मेरी बेटी दे दी तेरे। सजा मिलेगी जी मन्ने, मन्ने करे ना, मन्ने मारी इसका। बेटी, माफी दे दे। और आज तन्ने मेरी बेटी ने क्यों डोंड रे करण लाग रही सै? आगे तो फिर तू न्यू करेगी, मन्ने बेरा। जिद मन्ने कह दिया जी, मैं कोनी करूं, मेरा आगी ना समझ में। भाई, मन्ने बेरा है, बेटी है मेरी। तेरा विश्वास हो तो पूछ ले भाई, मेरे तो विश्वास है कोनी लुगाई का। बेरा मेरे बेटे ने। के विश्वास करूं बापू? याद है माँ तेरे, जद मेरे दादे जी आया करते, तो उसके भी धक्के मारया करते। और मैंने या बात सोची थी बस बेटी, रो ना, बस। कि मैं मेरी माँ का कदे जिंदगी भर जद लग वा जीवेगी ना, मैं उसके धक्के नहीं मारूं। लेकिन माँ तन्ने वे हर काम कर दिए जिस तै मैं मजबूर हो रहा हूँ। तेरे तै या बात बोलण खातर कि माँ, हमने बस लेण दे, बकस दे। हाँ। इस लुगाई का के कसूर है माँ? ना बेटा। न्यू बताऊं, एक बात बताऊं तने, पूरी पूरी रात बीत जा है, लेकिन इसके आंसू बंद नहीं होंदे। फिर सुबेरे उठ ले या 4 बजे तेरे कहण पे। देख ले, तेरे छोरे के मुंह तै सुन ले। डांगरां का काम करके आवै माँ, आंदे आंदे तेरे पैर पोंछे, तेरे हर वो काम करे है तेरे ती जिसकी जरूरत है। तने कदे खाट पर तै बैठी ने ठाई हो इसती। हर एक मिनट, एक मिनट माँ। अच्छा। आज लग मैं चुप बैठा था, ठीक। लेकिन आज बोलण का मौका मिला मन्ने, आज बोलण दे। तू न्यू बता दे माँ, इसने के गुनाह करया था अर के मन्ने गुनाह करया था? मन्ने जिंदगी भर कदे भी माँ का प्यार कोनी मिल्या। मन्ने न्यू सोची थी मेरा ब्याह हो जाएगा, मेरी माँ ही बदल जाएगी, मेरी माँ ने बेरा पड़ जाएगा, अरे एक दूसरी बेटी इस घर में आई है तो उसकी इज्जत कर ले, लेकिन तन्ने माँ हद कर दी। बस भाई, बोल लिया, एक जोटा के सुन दिया नी। मैं जिनको मेरी गलती होगी, माफी भी तो देने का हक होंदा होगा जी आपका भी। जिब तेरे बेटे ते इतने प्यार कोन दिया, तो तू बहू ने के बेटी मानना थी? बस जी, वो क्या करे धन मैं आंधी हो रही थी, मन्ने ना बेरा था इस बात का। अरे मेरे समझ में आ गई, अक बेटी के चीज हो। ना, बेटी एक घर की तेरी बेटी बहुत बढ़िया लागे, तीसरे दिन बुला ले आड़े, झोला ठा के आ जा सै, मन मर्जी का दे सै, जब तन्ने कोन दिखे या भी किसी की बेटी सै। तो बस जी। कोई ना बाबू। लत्ता धर दूं पैरां में आपका? माँ, ना, तन्ने लत्ता धरण की कोई जरूरत कोनी। लत्ते धरे तो किमे कोनी होंदा। आदमी का शर्म सै ना आँख्यां की हो। और तू इतनी कह ना, बस बेटा, कोई बात कोनी। आखिर में तेरी सासू है, मैं तो यही कहूंगा, एक मौका और दे दे इसने। और इबकै जे किमे कर दे ना, तो मेरे को फोन कर दी, मैं तन्ने छोड़ूं कोनी, ले जाऊंगा। किमे भी ना कहूँ जी। चौधरी, आखिरी मौका दूं हूँ, जे इबकै मेरी बेटी का आँख्यां में आंसू आ गए ना, तो न्यू सोच लिए, तेरे आंसू जेल में काट दूंगा। तेरी बेटी के आँख्यां में आंसू नहीं, तेरी चौधरण के आँख्यां में आंसू दिखेंगे चौधरी। तेरी बेटी ने मैं रानी बना के रखूंगी। मेहनत से रानी की कोनी कहंदा मैं, लेकिन बहू सै ना, वा भी बेटी हो, उसने बेटी ही बना के रख ले, वा ही बहुत बड़ी बात है। ठीक है चौधरी, मेरे समझ में ना थी।